देवी प्रसीद परमा भवती भवाय सद्यो विनाशयति को भवती कुलानि विज्ञातमेतदनुदेव दशसमेता नीतं बलं सुपिबलं महिषासुरस्य ते सम्पदा जनपदेषु धनानि तेषां तेषां यथां च सीदति धर्मवर्गा धन्यास्तैव निर्धात्मजवृत्त्यदारा येषां सदा योते तदा भवति प्रसन्ना धर्माणि देवि सकलानि सदैव कर्म नित्यार्तं प्रतिदिनं सुकृतं करोति स्वर्गा प्रयाति च ततो भवति प्रसादात् लोकात्रयेऽपि फलदाननु देवि तेन दुर्गे स्मृता हरदेवीतिमसे च सन्तो स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःखय वयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकारणाय सदा द्रचित्ता एभिर्हृदय जगपदे सुगां ततेते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं सङ्ग्रापमृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मद्वेति नो नमैतान् विनिहंसि देवी दुष्टमेव किं न भवति प्रकृति भस्म सर्वासुरान् निरसुयात् प्रणोति